मिथिलाको कला संस्कृति र पहिरन अब मिथिला आर्ट मार्फत देश विदेशमा झल्किन थालेको छ। यहाँ बनेका मिथिला आर्ट नेपाल भारतको विभिन्न राज्य लगायत अमेरिका अस्ट्रेलिया साउथ कोरिया जापान पाकिस्तान सहितको मुलुकमा बिक्री हुन थालेको हो। नेपाली कागजमा बनाइएको मिथिला आर्टको रंग आकार र डिजाइन अन्य भन्दा फरक हुन्छ। मिथिला आर्टिस्टहरू यहाँका माटोसँग मिल्दोजुल्दो रंग निर्माण गरे लोफुन लागेको मिथिला संस्कृतिलाई नेपाली कागजमा कोर्ने गर्दछन्। मिथिला आर्ट निर्माण निकै मेहनतीको कार्य भएकोले पहिला केही व्यक्तिहरू मात्र यसमा लागेका थिए, तर अब व्यवसायीसँग जोडिएकोले मिथिला आर्ट बनाउनेको संख्या बढ्न थालेको छ। मिथिलाको कला संस्कृति सबैभन्दा पुरानो भए पनि संरक्षण सम्वर्धनको अभावको कारण उजागर हुन सकेको थिएन, तर अब बिस्तारै आर्टको रूपमा देश विदेशमा आफ्ना स्थान स्थापित गर्न लागेका छन्। पछिल्लो समय आर्टको कार्य गरी जीवनयापन गर्नेको संख्यामा वृद्धि भएको छ। रीति रिवाज सांस्कृतिक कला छै, हमसब मिथिला आर्ट लऽ के रोजगार अहियो ठाम आ देश विदेश सौंसे हमसब एहिसे रोजगार के अपन व्यवहार करै छी। पहिला मिथिलानी महिलाहरू आफ्नो माटोको घरमा विभिन्न प्रकारको रङले ती आर्ट कोर्ने गर्दथे। विशेष गरी दीपावली छठ चौरचन र होली जस्ता पर्वको बेलामा तराई मधेसका ग्रामीण क्षेत्रको घर घरमाथि आर्ट देखा पर्दथे। अब मिथिला आर्ट बनाउने अब देशमा मात्र होइन विदेशमा पनि सम्मानित हुन लागेका छन्। मिथिला संस्कार कला प्रकृति हमरा सबके हमसब जे नहि देखै छियै नहि तकर दर्शाबक लेल हमर कल्चर की छै से हमर मिथिला पेंटिंग मार्फत हमर सबके मिथिला के पहचान छै। ई मिथिला पेंटिंग हमरा सबके राम सीता के विवाह के शुरुआत सँ एकर मिथिला पेंटिंग के शुरुआत हमरा लगैए जे आविष्कार एकर पहचान बनल छै। ताहि दुआरे हमर मिथिला धाम के पहचान छै मिथिला आर्ट मिथिला पेंटिंग। एहिसँ हमसब जुड़ल बहुते गोटा जुड़ल छै, हमहूँ सब जुड़ल छै। ई हमरा सबके अपन स्मरण अपन कल्पना कऽ के ई आर्ट हमसब बनबै छी। अहिलेसम्म आफ्नै लगानीमा केही संस्थाहरूले मिथिला आर्टको निर्माण गरी बिक्री वितरण गर्दै आएको छ। राज्यले मिथिला आर्टलाई व्यवसायसँग जोडेर रोजगारी दिने व्यवस्था मिलाइयो भने यसबाट राम्रो आमदानी गर्न सकिन्छ। धनुषाबाट कैलाश दासको रिपोर्ट।